त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के सीजी संदीप ब्लॉग म। संगवारी हो, मैं है ना अभी लेंटर ऊपर हूँ, एदे देख सकत ह, अभी संझा के बेरा म मस्त घाम हो गए हे। अउ आँखीच म आत हेवय कि एदे लाल लाल दिखत होही। हमन ना लेंटर म आए हन एदे हमन घर के। अउ चला बतात हूँ ना आप मन ला का चीज बर आए हन तेला। एदे, ए देख सकत हो संगवारी हो, एदे अम्मा बनात हे बरी। अम्मा हाय कहि दे तो। हाय संगवारी हो। का करत हस? बरी बनात हंव। का बरी? रखिया बरी ये, अउ एला बोलथे देहाती म कोहड़ा। छत्तीसगढ़ी भाषा म कोढ़ा, का कहिथे अम्मा? कोहड़ा, कोहड़ा। कोहड़ा के बरी बनात हे अम्मा हे, देख सकत ह, जिसने दे। एला बिहाना पीटे रहे का ना वो? ए बरी से ना बहुत ताकत, ए बरी ह प्रोटीन आहार मिलथे। अउ छेवरिहा मन खा के भी मस्त हष्ट पुष्ट हो जाथे, बच्चा भी ह किलकारी देने लगथे संगवारी हो। अउ ये बरी ह अच्छा लगथे। संगवारी हो, महू बनाए लागव का? मैं तो अभी तक लइका लइका रहेन त बिहनहा के कोर्रात रहे ना वो। खरीद के लान के बनाए हन संगवारी। संगवारी हो, हमर टीना देख सकत हे दे पार, मतलब एतना पूरा टीने टीना हे। अउ ये टीना ऊपर म मस्त घाम आथे ना सुबह सुबह, अउ शाम के त बनात हे ना महू। हाँ। बादल करही त का हो जाही अउ? बादल करही त भुरिया जाही गा। अब तो मतलब बादल अच्छा नहीं है एकर बर। नहीं, बादल ही बढ़िया, अच्छा से मौसम ठीक हे भाई, तभे तो बनात हन। हाँ। ए, इसने बनाथे संगवारी। शाम के समय बनाए म ना, एकर जो पानी हे, वो ह मतलब निथर जाही, फिर ये ह अच्छा से मिठाए लगही। इसने बनाथे का ना अम्मा? हाँ, इसने तो बनाथन। अउ संगवारी हो, वीडियो लाइक सब्सक्राइब कर देवा तुहन। आठ अब मम्मा बनात हे। अच्छा लगही त संगवारी हो, वीडियो लाइक कर दिहा, सब्सक्राइब कर दिहा संगवारी हो। अउ ये ह ना सुखाही, त फिर एला सब्जी बना के खाबो संगवारी हो। एला का कथे, ओ समय खाथे ना, वो सुस्की म अति मिठाथे, झोर वाला। देख सकत ह, इकरा के ना, मैं फर्स्ट ब्लॉग बना रहे, जैसे इसे करके एक साल हो गए। ये तो मोर भाइयो है। वो दे नाचत हे। तह का करे आहस बे? तह का करे आहस? मैं बरी बनाए ला आए महू। तहू बरी बनाए जान डरथस? हाँ, छोटे छोटे नान नान। महू पहली नान नान रहे त ऐसे ऐसे करन ना अम्मा। अउ संगवारी हो, आज मैं ह गए रहे हूँ, वो का कथे, बलौदा मीना बाजार, झुलिया झूले हन, आप मन वीडियो मैं डाले हूँ यूट्यूब में। अउ जाके वीडियो ल देखिहा अउ लाइक सब्सक्राइब कर दिहा। फुल मस्ती करत रहेन उहाँ ला जाके, त अभी आत हो दे। अउ बड़े बड़े हे का? कौन हा? बरी ह बहुत बड़े बड़े बना दे रहे का? छोटे छोटे कर देना। छोटे छोटे करना। सुखा के इतने बड़ बन। ए, छोटे। तो सुखाही तब आ जाही ओतना जन। ज्यादा हे करबे तभो ठीक नहीं रहना। छोटे छोटे ना। वो दे हमर आमा, ए, संगवारी, ए, देख सकत हे, दे। हमन घर सेमी फरे ना मैं दे। अरे, ये सेमी। ए, का कथे, अभी उल्हा हे, छोटे छोटे हे। छोटे छोटे नहीं हे, कतका कन खा डरे हे सब्जी। कतका सारा फरे हवय, सेमी हे, पपीता हे, बिही हे, सब चीज हे संगवारी हो हमर घर म। खाए बनाओ। बेल हेवय, ये दे, अच्छा से बेल भी हमन खाथन, पकथे त। अरे, अरे, पूरा हमन टीन है ना, मतलब, चरमिया गे हे, काय, कई साल हो गए ना। देख, ई म बनात हे ना अभी। कहाँ तक बनाबे पूरा वाला? पूरा इहाँ तक साड़ी में जाही इतना। ये ह पूरा जिहाँ तक पूर जावय। टीना बाजत। ये दे, मैं, ओ, मैं है। अच्छा, रात हो जाही लाग। फेर तो रे। रात हो के दिन होए। दे लंग ला, ए लंग करबो, ओ लंग हो जाही तहाँ। एमा बहुत सारा तो दिखत हे, एहू करा। राते के तो बनाहूँ कहिके अभी बनाया था। संगवारी हो, हमर घर ना बहुत अकन बरी बनाबो, अउ का कथे तहाँ खाबो, अउ का सीजन म बरी आही तहाँ। संगवारी हो, ये तो अच्छा लगथे। मजा आथे का? तुमन खाए होइहा, कमेंट म बताइहा, बरी मिठाथे धन नहीं ना अम्मा? अउ वीडियो लाइक कर देहू। चला बनाबो, त ओकर बाद नीचे में जाबो। अभी तो सांझ हो गए हे, चिरई मन मस्त नरियात हे आज किसे। देख सकत ह हमर एती के मौसम ला, व्यू ला। हमर आमा मउर गे हे दे। ये आमा भारी मिठाथे ना, अउ खट्टा म अति खट्टा हे, अउ मीठा म पक्का म अति मीठा रथे। हाँ। संगवारी हो, चला महू बनाहा। अउ तुमन वीडियो लाइक सब्सक्राइब कर देवा। आना बनाए लाग बेटा, रात हो जाही मोला रे। ये नहीं जाना टूरा हा। पापा ल बुला ले जा। बनाही त। ओ बुला जा तोर पापा ल, ओकरे से जल्दी बनही। जा रे बुला के अभी। संगवारी हो, चला देती व्यू ला बतात हूँ मैं। देख सकत ह, ये हमन के का बोलथे, बेल के पेड़। अउ अभी शाम हो गए हे, त कुछ इस प्रकार से नज़ारा ऊपर से देख सकत हा। अउ ना, ओए, सेमी ल मत टोरना रे, फरही त नहीं खाबे, फर गए हे। ए, नान नान तो हे। कोन में हे? एतना नहीं जानी बे, सेमी तो हे। अम्मा अभी बनात हवय बरी ला। तुमन वीडियो लाइक सब्सक्राइब कर दो। अभी संझा हो गए हे, जात हो तहाँ स्वेटर पहनू, जाड़ लागत हवय। बेल के पत्ता हे। तुमन बेल खाए हे? ए, अभी ना गर्मी म पाखी मस्त मिठाथे एकदम। बताहा पाखी तहाँ। जबर जबर लाल होथे, एकदम लाल। ये टुनी के जबर लाल होथे।